कासमाबाद हैदराबाद का असो प्यारो दोस्त यासीन कुरैशी पंहिंजे दिली दिलबर अखियुनि ठार महबूब जे लाइ पंहिंजा एहसास हिन तरह लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं सच जे पुछी त जॾहिं खां तोसां दिलि लॻी आहे, जॾहिं खां तोसां मुहबत जो इज़हार थियो आहे, जॾहिं खां तोसां राबतनि जो सिलसिलो शुरू थियो आहे, तॾहिं खां मुंहिंजे नेणनि जी निंड मूंखां रुसी वई आहे। दिलि खे को बि करार कोन्हे, बसि तुंहिंजूं यादूं मुंहिंजे जीअण जो एहसास आहिनि। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं तोखां सवाइ हिकिड़ो पल बि नथो गुज़रे। तुंहिंजी जॾहिं फ़ोन कॉल ईंदी आहे त मुंहिंजे रूह जा थक लही वेंदा आहिनि। व्हाट्सअप ते जॾहिं तुंहिंजो मैसेज ईंदो आहे तॾहिं सच पुछी त रूह खे राहत मिली वेंदी आहे। तुंहिंजे ख़ूबसूरत चहिरे, तुंहिंजी अखियुनि खे, तुंहिंजी तस्वीर खे सॼो ॾींहुं ॾिसंदो आहियां ऐं हुनखे चुमंदो आहियां। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं हीअ ज़ालिम दुनिया आहे, हिते प्यार जा वेरी आहिनि, पर पंहिंजो त सचो प्यार आहे। ऐं तूं ॾिसजांइ हिकु ॾींहुं ज़रूरु मंज़िल माणींदो। तुंहिंजूं मुहबतूं, तुंहिंजूं चाहतूं ऐं कॾहिं बि विसारे नथो सघां। तूं चओ जाना छा ते लिखिजे, गुल ते लिखिजे, दिलि ते लिखिजे। तूं चओ जाना छा ते लिखिजे, गुल ते लिखिजे, दिलि ते लिखिजे, तुंहिंजे गोरे गल ते लिखिजे। प्यार जी पाए मस कलम में लिखिजनि तुंहिंजा नाज़ नज़म में। उन में तुंहिंजूं ख़ूबियूं लिखिजनि, न ते लिखिजे, हा ते लिखिजे। तूं चओ जाना छा ते लिखिजे, तूं चओ जाना छा ते लिखिजे। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं दिलि त चवंदी आहे बसि तो ते लिखंदो रहां, तोखे ॾिसंदो रहां ऐं तुंहिंजी तस्वीर खे बसि चुमंदो रहां। हा साईं, तुंहिंजे हाणे त शहर जूं गलियूं बि मूंखे प्यारियूं लॻनि थियूं। उहे हैदराबाद जूं हवाऊं हाणे अञा बि वधीक हसीन थी वियूं आहिनि। जिन गलियुनि में तूं घुमंदो आहीं, जिन घिटियुनि मां तूं मटे वेंदो आहीं, उहे सभई घटियूं हाणे मूंखे अज़ीज़ लॻनि थियूं। तूं मुंहिंजो अखियुनि ठार पहिरीं आहीं, तूं मुंहिंजो दिलदार आहीं। तोसां त मुंहिंजे रूह जा रिश्ता आहिनि। ज़िंदगीअ में हाणे आउं तोखे कॾहिं बि विसारे नथो सघां। मुंहिंजा प्यारा पहिरीं कंहिं शाइर जूं सिटूं आहिनि त इश्क जे इसरार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। इश्क जे इसरार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। चंट जे प्यार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। ज़ख़्म जे मिलनि पिया त भली पिया मिलनि सवें। सूंहं बेक़रार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। तुंहिंजो चहिरो अखियुनि खे अर्पे वियो आहे माना का। तुंहिंजी महकार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। सचई ख़ुशबूअ जो मौत त थियणो ई नाहे। इन ई एतबार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। इश्क जे इसरार मां ॿाहूं कढूं त गुनहगार थियूं। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं हीउ यासीन कुरैशी हर रोज़ु तुंहिंजी राह निहारे थो, तोखे सारे थो। हिन यासीन कुरैशी जूं तोसां 32 दिलियूं आहिनि, जेको तोखे कॾहिं बि विसारे नथो सघे। बाक़ी कुझु मजबूरियूं आहिनि, जिन मजबूरियुनि जे करे तूं मूंखां परे आहीं ऐं मां तोखां परे आहियां। पर पंहिंजी सची मुहबत ऐं सचो प्यार रहियो त इहे नफ़रतुनि जूं दीवारूं सभई ख़तमु थी वेंदियूं। तूं ऐं मां मिली पवंदासीं। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं असां त मुहबत कई आहे, असां त सचो प्यारु कयो आहे। असां त को बि धाड़ो नाहे हयो। पोइ बि अलाए छो असांजे प्यार ते माण्हू सड़नि था। मुंहिंजी रातिनि जी निंड, मुंहिंजो ॾींहं जो सुकून, सभु कुझु तूं ई आहीं पहिरीं। तुंहिंजी तस्वीर, तुंहिंजा मैसेज, तुंहिंजा वॉइस ऐं फ़ोन कॉल ते तुंहिंजूं कचहरियूं मूंखे जीअण जो अहसासु ॾियारींदियूं आहिनि। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं दिलि वॾी कजां। वक़्तु परे न आहे जो पाण ॿई मिली पवंदासीं ऐं हिक ॿिए जा जीवन सफ़र साथी थी पवंदासीं। चवंदा आहिनि त उमेदुनि ते दुनिया क़ाइमु आहे। सो हा हिकु ॾींहुं ज़रूरु मिली पवंदासीं, हिकु ॾींहुं ज़रूरु मिली पवंदासीं। तुझे सिर जो कसम तो सही प्यार का। तुझे सिर जो कसम तो सही
तुझसे जो कसम तो साईं